जनजातीय हामक्राय मंत्री मोजां विकास देब्रमा जी केलामुरा बकास्तेनी एसडीपीओ मैडम सुदम्बिका जी वाइस चेयरपर्सन दीपा देव जी ताई और मानजनाय दांसाव तंनाय जतो सोशल वर्कर ताई दिनैनि पान्दाव मानजा फायनाय जतो खाफांनि ताखुकताय बुखुकजोंनो फिल्ड बिरिसिदक कबरक सालो खाखुकबाय लामसगो आबनकारै प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक्स मीडिया नायमोथां बाहिनी म्यूजिशियन ताय और जे रोजाबनाय बन बाहायनो दिनैनि अकथा सालो खाबाय खुबाय इयथ वेलफेयर सोसाइटी नि फाइसेखै खाखा हामताय हामबाय आफारो जों साइमानो कबरक साल हास्ते हाफांबाय गसिना हाजामनि 1979 बिसिनि 19 जानुवारि व दिनैनि सालो गसि जांवानि आबनि यागुलो 2004 बिसिनि सिमी अ साल हहम दबुनखे पालाय जांनानि जोंनि फायका फायनाय बिसिरगो तेबो हहम दबुनखे पालाय जागोन तेबो खातुं लायान कक बरक कक बिबागै मानि कक बरक 1979 19 जानुवारि वो हास्ता हाफांबाय गसिना हाजाफानो अब कायसावो गलगै थागाहनै मानो जे आजरावो बो स्क्रिप्ट बाय सिजानाय आबले साजागलिया गारि पाइरेखा फियाके साका पाइरेलिया हाय माहाय नकालाख्या ताबो गारि दंगो हायफानो जेसि जरा फिल ब्रिसिदो जेसि जनासाय काना तंमानि आबो तेबो काना तंमानि ताबो तुरिगो हास्ते हापा अक बरगनि हामक्रायनि बागै साथारै दंगो आबोनि बागै हास्ते हापांनोबो बेलाय हामबाय माय आफा अपानानो रगै आं सैख्रोन कगलाब सैख्रोन बरंगोनां सुनिल देब्रमा बाय सिजाक आनि कक बरक अप तांनो किसा होना रामसुंदे आं कक बरक नि खुबनि कक सिरिसितिनि सिमी सामपिलि गरैखे शाल कदकमा बेरायखा खुबबाय खुगनो ताबुगानि सामपिलि तंगो सैमुंनि साकुर माने कागजनि बलायो हिमगुरुखौ रोङै आं हिमो साय रासाय याप्रेनि मारि खावा बेलाय खाथुं खाजा हायुंनि दैबम दैयावै हायुं साय मानना हायुंबाय सिनि लायना बागै गतिनि बुरचगै दैबम बखा थांना मुचुगो आं कबर आं सिव आनि हिम्मा लामाव खुम साजया आं खोनागा दिनै रासायनि बारा बरफनि कक बेलाय खायरेक मासिंसा बबखेबा कमाना लामाव कसबजा फिया बबखेबा कमाव थांखा आनि खा सिरो दै कसाराव बुल दै बमो टाइफुन न खलगै जाखांलांनो दै बम गथुको बो कसमबाय मनक जागै कमाय थांलांनो आं कबरक आं कसबै दंनाय दैमा खा कसंखेनो कसबै दंगो आनि गुरनो ताका सुबि कबरक थामजानाय रक चरैवानो रमदी अब कबरक बांला बाय किसिसा अबनि बांला আমি কবরক মানুষের মুখের ভাষা সৃষ্টির আদিকাল থেকে নিরাকার হয়ে বহুকাল মুখে মুখে বিচরণ করেছি আমি এখন সাকার লিখিত রূপ পেয়ে কাগজের পাতায় পাতায় পদচারণা করি একে চলে আমি হাজার লক্ষ পদচিহ্ন মনে বড় আশা বিশ্ব সমুদ্রে সাঁতার কেটে জগৎকে জানতে জগতের সঙ্গে পরিচিত হতে বয়ে বেলায় চড়ে মোহনায় দিকে যেতে চাই আমি কবরক আমি জানি আমার চলার পথ
কুসুমা কিন্তু নয়, আমি শুনেছি আর সহস্রাধিক ভাষা বড় সঙ্গী, কোনটি বিলুপ্তির পথে, আবার কোনটি হারিয়ে গেছে। আমি শঙ্কিত, মাছ দরিয়ার কোনো সামুদ্রিক টাইফুনে সমুদ্রে অতলান্তে তলে না যায়, কোনো করাল গ্রাসে মুছে না যায়। আমি ককরক, এক বহতা নদী, আমার স্রোতকে বাধা দিও না, আমাকে মুছে যেতে দিও না। ককরক প্রেমীরা হাল ধরো তোমারা, ককরক প্রেমীরা হাল ধরো যত্ন নাও। হায় না হায় ককরক সালে ফিলছি ফিল বরেছি দক ককরক সালা হায় না হায় থাকা হাম তাই হাম জামিয়া করি আনি কক সরম অরণ্য না।